लो, खर्चा भी लगेगा। ये बिल्कुल कछु जो ना तो जो कछु काम करे। और ना इसको जो दिखाते हैं कि हम कहूँ कछु काम वाम कर लेवे। हाँ, पूरी किसी आई थी। इन्हें खा खा के, ये तो बस खा भी भीतर और ससात रहे। अबे 8 बज गए, तुम्हारा भनसा नहीं भओ। हाँ। भनसा नहीं भओ? भनसा होगो? हैं? मोए का पता यार, नींद लग गई यार, मोए तो। हाँ। पिसी मिसी काट लो, बा का हम ठाड़ी करी। खात रहा तो उसे भैंस घास ससात रहत है। ए यार, काय की भैंस में तो का रहे यार तुम? नहीं, ऐसे तो मैं शर्म नहीं लगत पर। शर्म लग रही, हम जा रहे हैं पिसी काट ले। एक आध दो मजूर चला लो और मजूर को देख, मजूर नहीं चला रहे। का, और को काट हम तो मैं उसे नहीं चला रहे तुम्हारे लाने, ठीक है? और तो मैं तो 8 बजे हमने पूरा काम यहाँ कर लो। तुमने काम कर लो, तुम्हारा काम है, हम मजूर नहीं चला रहे और तुम्हें संगे कटवाने आए पिसी। तो अब हम नहीं जा रहे काटे। अब हम जा रहे मजूर देखे ले रहे इसको। हाँ, देख लो, आओ तो। लेकिन रोटी, और सुनो, रोटी मोटी बना के जल्दी आए जो खेत में। तो रोटी हमारी 8 बजे बन गई थी। और तो रोटी बना के आए जो तुम, ठीक है? हाँ, 7 बजे, हमें तो मानो 12 बजे भी बाहर होगा और तुम सो भी लगी रहती। आओ तो। परेशान हो हैं जो ये लोग आए थे। और अब प्यारी बहन जो मजूर चलाने, अब सास की 200 रुपये जाऊ मजूर को लेने, और बहन जो जै सास घर है। देखो चाचा, हमारे नइयां से बोला चाली जो है तुम्हारा घर। अच्छा। हमारे बोला चाली नहीं है तो तुम करो। हाँ, ठीक है, ठीक है, हम करें, हमारी लड़ाई है। हाँ, ठीक है, ठीक है। फ्री हो का यार? फ्री कहाँ है, रोटी वोटी खाई ली हमने। तो यार वो तनक भाई कुल लिया है यार पिसी की, तो वो कित कटने तो यार। हाँ। कल हो तो फिर चले चलो यार। पिसिया काटत हम पड़े हैं कल, पिसिया काटत हम। यार दाऊ यार पैसा दे रहा है यार, हम तो लाने यार। हम पिसी मिसी नहीं काट, डीए पास पड़े हम। अरे बीए पास है तो बच्चे जे तुम्हारी नौकरी में आउत काम है ये डिग्री, जे खेत में नहीं आउत। अरे ऐसा नहीं हम कहा था हम। नहीं कल तो चलने हो तो देखो बच्चे 200 रुपया हंसिया खान को फ्री है और तुम खेत में चलो कल चल रहे हो तो जे तो रख दो मैं, अब नहीं रही वे तुम्हारी डिग्री काम की। 200 रुपया में और। हम जो कह रहे हैं, तुम्हारी डिग्री काम की नहीं रही, अब तो हंसिया पकड़ो और चलो हमारे संग से, तुम्हारा खर्चा पानी चले। 200 में नहीं यार, 150 में, 150 दो कि नहीं दो? हाँ, अच्छा, 150 दे, चल, हंसिया उठा, चल। उठा हंसिया, चले। चलो, चलो तो नॉन तेल को खा जा तो चली चले। अब हम सोच रहे हैं हमारी पिसी काट जाए, तुम्हारा खर्चा चल जाए यार। हाँ, शक्कर पत्ती तो आई है। हाँ, वो बात तो आई है। चलो तो। उठा दो। हंसिया ले लें हम। हंसिया ले लो। ले लो हंसिया। ते हम ताई तो देख रहे हैं। हाँ। हंसिया जो है देखो हम चलत है। हाँ, वो तो सही है, चलो। चलो। मैं तो उसे भाई मना करी यार, हाँ। कि मामा जी नहीं चलाने होते हैं जो काहे हम बेफालतू पैसा जा रहा है, लेकिन बात करी नहीं, मजूर चलाओ, हम तो माने ही नहीं रहे। अरे तो बस जल्दी तो कट जे। अब जल्दी तो कट जे यार, तो कोई घर का आरती उतारने का यार, तो ऐसी बातें कर रहा हो यार। आज का जल्दी कट जाओ और कछु नहीं। अच्छा तो चलो यार, फिर जल्दी है। हाँ, हाँ, चलो। अब तो भज्जा यार, हम सोच रहे हैं यार जल्दी निपट जाए, हैं? हाँ। वो फिर अब मतलब सब ही सब देखने यार, भैंचो, एक तो हमारी काम नहीं करत यार, बिल्कुल ही। अरे यार, तो करना तो कछु परेशानी करे हो। हाँ, हाँ यार, कछु अब रोटी वोटी बना के रही, अब तो तुम चले जाओ, मजूर लो आ जाओ। हाँ। तो फिर हम बाद में आ रहे, अब ठीक है, बाद में आए तो। कितने की दूर है? अब ये है, अब चल रहे हैं, अब खेत है। वो है तो अब का बताएं, अब कोई लाने हैं यार, हम तो वैसे खेत बाट तो आए हैं जी। अच्छा, 11 पर यार। हाँ, खेत बाट आए हैं। का बड़े दा? आवाज जा। जरिया लगी। हाँ यार, जरिया है, हमारे तो बहुत है जरिया। तो बेर खा लन दे यार। ए यार, टाइम हो गओ यार, तो मजूरी करबे यार, तो टाइम पास कर। एक आध खा लेन दे। हमें जब बता तो मजूरी करने का, टाइम पास करने, जाए तो चले जाते घर, हम तो काट ले पर। अरे यार, हम ऐसे तो अच्छे घर ही रहते यार। नहीं तो बेर अबई खुआ दे, तो ले खुआ दे बेर। एक आध बेर तो खा लेन दे यार। अरे तो एक बेर। अरे ते आप लेन दे भैया यार, टाइम हो रहा है यार, तो कम से कम समझो। अरे यार। हैं? एक ही बेर नहीं खान दा। नहीं, नहीं यार, तो तुम कल भैया कौन है लेने? देखो जो तो कल कट गओ तो जो खेत तो पूरो। जो तो बंध गओ। जो तो बंध गओ। अब ई खेत में कटने। जो खेत। जो तो बड़ो है। हो। हैं? हो। तमाकू वमाकू नहीं खात? अब तमाकू वमाकू नहीं तो काट ले यार, अबे ते बेरन में टाइम पास कर रहे हो। हैं। अब क्या तमाकू खा लेते। चलो काट लो तो काट लो। चल आ गई यार, बिल्कुल ही। मजा आया। भाई, कैसे काट रहे थे? हैं? कैसे काट रहे थे किसी का? हैं? ऐसे तो ते बूढ़े डोकरा खाईं काट रहे थे, मैं तो तो देखो, देखो भैया, हम तो जैसे दाम नेउर के काट बेसी थे, नेउर के ढंग से ना था, सब जा रहे थे, ते हम 8 घंटा को ते हमारे आ गो, ठीक है? देखो, नेउर के हम काट नहीं हाँ, तो नेउर के काट दे जल्दी, जल्दी। हाँ, नेउर के काट रहे हैं। हाँ, तो। हाँ। अरे यार, बहुत मेहनत को काम है, काल 150 में नहीं जाऊँगे। हमने तो पहले कही थी कि डिग्री तो धर देते होते हैं, सन तो। हाँ। डिग्री धर दे, स्कूल में पढ़े थे। हाँ। अबे ते बेटा को ये ते। हाँ। जय किसानी। हाँ। डिग्री धर देते हैं घरे में बीए में। काल। कहते हम तो दाम है दे रहे, सो काम कर ढंग से थे। 150 रुपया तो कम है, हम 100 रुपया से, 100 रुपया ले हम तो। 150 तो कम है। हमने तुम्हें दाम है दे रहे थे, काम करो। हम नहीं काट रहे, बहुत मेहनत को काम है, जोड़े हंस गया। ते हमने तुम्हें 150 दे रुपया, सुनो दे। हमने तुम्हें 150 दे रुपया, हम पाल भाई नहीं है कि मैं, इतने तुम 8 घंटा तुम कुछ नहीं, वो तक चेक नहीं सकते थे। इतने तुम पैसे काटो पहले, ठीक है? तो पैसा की तय करो पहले। अरे हम तुम्हें दे एक 10 रुपया और दे रहे हम तो, लेकिन आते हैं हमें पैसे कटवा जाए। 10 नहीं, 100 चाने। हाँ ठीक है, दे दे, चल कटवा। हाँ तो। क्या बड़े दा? हाँ भैया। ना रोटी आई, ना पानी आओ, ना चाय आई। ये आज बहनचो दिन जो चढ़े आओ और की माँ हो चुके, पेट तो हाँ भूखन से बहनचो मरे जा रहा है यार, बहनचो जस जल हो, कालो जस सास की का करन लगी, जा कर लूँ यार। देख, हम तो खाए आए थे। ए यार, मैं क्या तो कि रोटी लेके जल्दी आया जी, लेकिन मैं बहनचो अबे तक नहीं आई, मैं हम तो देख, एक टोस्ट खाए आए थे और चाय पिए आए थे और एक बिस्कुट खाए आए थे। वो बहनचो पानी को कल था, बहनचो, सब तना काट ले बा, आते तो देखा थे यार। हाँ, ठीक है। काट गया था ना। का हो गओ? ए यार, भूखन की मारे चैन ही नहीं पड़ रही यार, बड़ी दम। हैं? मोय भूखन की मारे चैन ही नहीं पड़ रही, ना पानी की। गैस तो नहीं है? हाँ, हाँ यार, बड़ी दम। तो फिर बस सास की तो अबे सास का तो मार बचारी का चारी बहनचो अबे तक। ते बेल नहीं जाना, हम काटत। हो बजे। हैं? तो बोला कि रे, किसी काट दे, उसी जहाँ रोटी लेके आ रही। चलो, चलो, हाँ, अपन खेत के यार। चले, अपन खेत के यार। हाँ ना, तब वो बेटा बाट में है, कि रोटी लेके आया रही, हैं? और वो बा मार के भगी जाते हैं। मैंने क्या बजे रात को कर दो? चलो, तो अपन खेत ही थी। हाँ, चलो। कितने लगी यार? चलो, इतने ही लगी। राम राम भैया। अरे राम राम साहब। अरे राम राम, बैठ लो भैया, हमार बीड़ी बीड़ी पी लो यार। राम राम, बीड़ी को हम पिए थे। अरे यार, काम तो लगा ही रहा नहीं यार, जिंदगी याद है। अरे मुकेश राजा, राम राम। अच्छा, भगे आ, भगे आ। चाय मार लिया है? अरे चाय मार बैठ नहीं रहे। अरे सुन तो हमारी बात सुन एक। का? अरे एक बात है यार। बता भैया। बैठ ले यार, जब आ गए तो। क्या कह रहे यार? हाँ भैया। तुम्हारी घर वाली तुम्हारो ते जा रही। किधर जा रही? मायके। राम राम भैया। राम राम। राम राम। राम राम भैया। बैठ लो यार, अकेले तो लगे हो। अरे भैया, अब का बता तो यार। हाँ? अब ये रोटी लेके आई नहीं यार, अबे तक आई नहीं है। तो तुम अकेले लगे यार, भौजी भलवा उतारते यार। अरे बस कोई भौज, काहे ते जो बता, जावे जब भौजी की तो पूछत कहूँ हमारी, पूछत है क्या नहीं पूछत है यार? अरे यार, तुम तो अरे भौजी ना लगी। हाँ। कुआई की। अरे तो भौजी लगी तो कम से कम भज्जा की खबर तो लेगा कम से कम के वो भौजी, भौजी की कौन से देखत रहत। अरे तो तुम काट लो जाके रे। हाँ। रोटी मोटी आई के नहीं आई? भज्जा रोटी नहीं आई, कल आते हैं घर खों जा रहा हो तो भज्जा यार उसे कज्जे के भज्जा वो मरे जा रहा हो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। पानी ले जाओ, रोटी ले जाओ। रोटी की तो बात अलग है, चाय तलक चाय तलक नहीं मिली यार। नहीं आई। हाँ, समझे। ले आई रही, हुज्जे आज उन्हों काटो, काटो, एक आध मांग तो लगाई दो। हाँ, हम लगाने रहे, तो भज्जा जा पहुंचा दी राम। ठीक है, ठीक है। बिल्कुल पेट से चैन नहीं पड़ रही मुझे। ठीक है, ठीक है, हम जा रहे हैं, सो कह देते हैं, हाँ। जो तुम काट दो। जो मरे जा, सो रहा था। हाँ, हाँ, ठीक है। ओह नो! चलो भाई, से रोटी की कह दे यार, और वो बेचारा अकेला काटवे लगे। के आऊं दे यार, मतलब अब भूखन मरे जाते हो बाबेंचो, अब आऊं दे यार उसे। अब कह दे कि नहीं कहना तो सास की हो भूखन मर जाऊं दे। के आऊं दे यार, माना तो भूखन मर गया। के आऊं दे यार रोटी की। हाँ, तब वो बेचारा भूखन। जा रही, बिगड़ गए किसी काटवे। हम जा रहे पने मायके, जा ठीक रही, हम तो पने मायके जा रहे, ना किसी काटने आ, ना कछु। हम तो पने मायके जा रहे, जिसे बढ़िया। माय। ये आऊंगे यार। रोटी की आऊंगे। का हो रहा हो? लक्ष्मी बैठी है। जा कह रहे? हाँ। वो भज्जा रोटी की कह रहा हो तो रोटी दे आओगे? काय? काय वो भूखन मर जात, वो ठाड़ा नहीं हो पा रहा। वो तो इतना ही खा ले रोटी मोटी, हम नहीं जात दे। अरे दे आओ, वो कह रहा तो। अरे हम नहीं जा रहे हैं, हमारी बस की तो वो भूखन मरे जाता है तो। वो तो खा ले, अभी वो तो बाटे रे, तो कतो ना चाय आई, ना पानी आई, ना रोटी आई, पी लेवे, उनको बाप धर गए तो चाय बना है। तो भज्जा हमें कहा करने तो मन की हम तो हम के अभी की तो हमने किया दे। अब तो हम जा रहे हैं। उनको बाप ने बनवाई चाय वाय, हम नहीं जाते ऐसे घाम में, हमें तो घाम लगता ही भाई। ठीक है, तो बैठी रहो, हमें कहा करने। हंस गया, मस गया, पिसी कटवाया। अरे हमने नहीं काटी पिसी मिसी का हम। अरे काटे, अब अरे हम आते वो तो ही नहीं जाएंगे। का नहीं हो? पिसी। पिसी नहीं कटत तो हाँ, हाँ। ना खाते या? हाँ, हम आते मोल ले लेत हम तो। तो खात तो उज्जो। खाते हैं सो हम मोल लेत, हमारा बाप हम नहीं काटत पिसी मिसी ऐसे तो पर रहो, अरे हम वो आते इतनी होत नहीं। गुनगुनी रोटी लगाते हैं, आओ, सो जल्दी जल्दी सट। एक में एक धरे सो जो कितने ले जा रही? हम जो, हाँ? मायके जा रहे। मायके जा रही? हाँ। तो फिर हम समझ गए बात। हाँ, वो बेकार था पिसी काटवे। अब तुम जा रही मायके, हाँ, हम समझ गए, ठीक है, अब जाके उसे कन दे मुझे। के दू चली जाऊँ तो हाँ, मायके जा रही। उनको नहीं पहले वो कर गया को डर बिल्कुल हमारे तो करा में। अरे अब तो हम जा सो अब बेहाल कर तुमसे। कि यार चले जा, हम तो नहीं। राम राम बच्चा। राम राम बच्चा। अकेले तो, अरे यार। यार भाई, नहीं आ गई चाय। घरे नहीं गए थे यार। अरे जा, बढ़िया रही यार। घरे नहीं गए थे, रोटी की नहीं कही थे ना। रोटी की तो हम के आए। हैं? तुम तो लगे रहो। हो। हैं? हैं? और बात तो का? मायके जा रही। का कह रहो थे? हम सज्जा के। राम नहीं? राम जी। एक में एक लगा के ओका कड़ गई हो। हाँ। जरा देख अभी तो भागी जा। बाकी थी। हैं। कत्ती आग लगे कहूँ कर गया डूड़ो यहाँ दे लगे हम तो कत्ती हम नहीं जात ना हमारे ते कटाती है। मैं देखा चल बच्चा यार, आ जाना था, अबे मोई लड़ाई है कि तुम के आए उसे। ते चले जाओ। अकेले चले जाओ, अकेले। हाँ, अबे हमारी लड़ाई करब, हमें मैं देखा था अबे हालू। हंस गया था ना, तई बाहर आ। ये बेंचू ऐसो दिमाग लगाओ कि बेंचू हमें पिसी हो काटवा के मजूर चलाओ। और जब बेंचू अपन मायके के लाने सच गई, मैं बहन को भूख अंदर पेट से लगी को ना भी। मैं तो बन को हाँ, कितिया जा रही बिल्लू, तुम सारे साथ के ना, हम तुम तो कही थी कि हमें रोटी दे, आज जो बना। पिसी मिसी। अब पिसी मिसी का 6 महीना हो गया तो मैं चरा चरा, ठंडा ठंडा नहीं तो बनी नहीं तो मैं ते। अब तो मायके के लाने जा रही है। हम नहीं काटा। इते हम भूखन। हैं? ए, हम मार गयो, मार गयो, सार गयो। नहीं, मैं तो समझ गयो, भज्जा हम बेहाल फोन कर। भज्जा हम कर दे, चाहे कहीं साल में कुछ 6 महीना खोया रे। पूरी पिसी तेरी की जाए। तो रख जा, ऐसे तो रख जा। नहीं। हम भज्जा से फोन कर दे, हम। अपने आप में समझा तो का है? नहीं, जा रहा है अपने माँ। नहीं जा रहा, तू। देख नहीं जा रहा है, तो अपने माँ से जा रहा है। अरे बड़ा है काका, अरे बड़ा, ए बड़ा है। अरे हमें ये कहा दो तो पिसी काटबे के लाने और चाहे मायके हो जा रही। ये तो मायके कोनो खास काम है का? अरे तो वो तो पिसी लगी तेरा, तुम कह रहे खास काम है। कछु खास काम है तब तो बजा रहे कि ना का खास काम ना हो। ते हैं जो मुड़ी पे चढ़ाए फिर रहे हैं, कैसे जी हमें भुगत नहीं आ रही। अरे जाने, अरे सही मोड़ा, बहू को हाथ नहीं छीन की। हमें दो तुम मैंने और दो तुम होते बैठ जाओ, तुम्हें चढ़ा दे। अरे नहीं। नहीं, हम पिसी काटबे लो आ बहू मार के भूल के। नहीं, हम पिसी काटबे लो आ जा। हाँ, मोड़ा, बहू मार। अरे बताओ, आज कहाँ राज है? अरे पिसी तो काटने तुम्हारी बाप ममता आई। अरे वो तो पिसी, अरे वो तो पिसी काटने तो, अरे घाम लगे, हम तुम्हें अब खुआ रहे हैं, हम तुम्हें ढंग से। घाम लगा। अरे तुम तो चलो, हम तुम्हें पता है, तुम्हें हम खुआ रहे हैं ढंग से। तुम तो आओ। अरे हम तुम्हें खुआ रहे हैं। अब कहाँ फंस गया है? काम की बेरा आ गई सो मायके भगन लगी तो। पूरे। नहीं, काम की बेरा आ गई तो मायके भगन लगी। हाँ। काट दे, काट दे। तो हाँ, मंजूर लगे अकेलो, तेने कही मंजूर चला दी, वो अकेलो लगे। लगे हमका। ना वो चाय, ना पानी, पानी दे रहा। धरी है, तुमने देखी है चाय माय? भाई, चाय, चाय। लो। काटो। बताओ लो, अबे ना नहीं आओ। आग में गई है पिसी, हम तो बढ़िया पर है मोबाइल चला रहे। आ जा, जब आए सो कहने ते काट तो दे, ते काट दे। देखो, ये ऐसी क्या हो, के मतलब घर धनी नहीं होतो, धन की ना आस हो। हम नहीं आते तो देखो, मंजूर तो जो परे ऐसे। अरे काट ही गए तो तुम ऐसी हो, मतलब ऐसे लोग पकड़वाओ, काटो। अरे फोन आ रहा तो। लो काटो तुम। घाम वाम नहीं लगाते आओ। काको मंजूर चला लिया। अरे मंजूर चला लिया, तुम काटो, पिसी काटो ते आओ। लो, अरे तुम काटो जल्दी। भौजी होलो वाले आए। आओ, भौजी होलो वाले आज मायके साथ गई थी, बिन्नू मायके जावे के लाने। अजा हमसे कह दे, कर नहीं पाऊँ। हाँ, हाँ। हम तो से कह दे सबको। हम नहीं काटा। अरे आओ तो। अरे हम काटत माटत नहीं। काटो अबे तेजो, क्या कर रही तुम? काटो। ओ, घंटा नो। अरे, ऐसी नहीं काटी जात ऊपरे। ना जी, ना जी, काटना नहीं पता। नीचे से काटी जा, ऊपरे, ऊपरे। ओसा तो बाप ले आए, फिर खावे वो ढोरन के लाने। अरे, हाँ। छाड़े, छाड़े नहीं हो तो जाओ तो ना। हाँ, मैं तो फिर रात कर आई। अब ले स्कूल में पढ़वे जाती है, अब बेटा कहते थे किसान ना। अब जा, हम काट पसीना करे, आओ तो रुक जा। काय बढ़ेगा? हाँ। हम काटे ऊपरे ऊपरे, हम काटे। हाँ, हाँ यार, तो ढंग से काट यार, देख, हम तो ये बता दें। तो हम काटे, प्राण लगी, हम का करें? जैसे भौजी काट रही तो हम का करें? धनिया जी से काट यार, ढंग से काट यार। हम तो। या, हम तुम्हें बताएं, तुम्हारी बहू के करतूत। तुम मुड़ी पे चढ़ाएं। अरे मोड़ा। हाँ। ये करतूत से फैले फैले तो दिखा रहे हैं। फैले फैले देखो तुम्हारी बहू के करतूत, ऐसी पिसी काटी जात, देखो। अकेली बाले में भुसा का उनको बाप ले आए, खावे के लाने गुड़। ओने ढोरा अबे काट के नहीं जाना तब का हो? ते चढ़ा जा मूड़ पे ऊपर के लान को हमसे ना करते ते। बा बताएं? हाँ। जब बहू है सिटी की। सिटी की या तो सिटी में का वो भुसा खात का है? तो है। अब हरा हरा सब सीख जे। ये ऐसी टोने काटने हैं तुझे। अरे तो अब बताए, बताए के है, बस बता दे, उन्हें को कहूँ करे या है। तो ये भाई है ना, मैं दो लठ में सूदी का है, लेकिन तो ये भाई ऐसे तो मुड़ी पा अरे नहीं, मोड़ा पुटिया पुटिया के काम करा ले, बाबू खड़ी मार के बोल के मतलब हरा हरा काटन लगे। और ठीक है। आज ऐसी काट रही। ओ बाबा, फिर भाई अच्छी काटन लगे। और ठीक है सर। अच्छा, तो आ जाइयो करपा मिला के। तो हम किधर जा रहे हैं? तुम आओ, क्या होने? अब खा तो रहे दो कड़ा रोटी। तो लो जाओ, आज के पकड़ो, काटो। हमें तो घाम लग रहो। अरे यार, डोकरा से काहो कटवा रहा अरे डोकरा, एक तो बहू में गाल के धाए दो, तो इते हम लगे रहे रात रात। तो और हम सुधार। हम तो मजूरिया दे रहे हैं, तो ओके बाद हमारे घर की बीच में टांग नहीं अड़ाएंगे। ए मारा, आवती शाखा पे चाय चाय नहीं करो, प्रेम से ले लो अपना जो भगवान ने दान बहू को बोला। मौजूद है। 100 रुपया में खरीद लो का तेरे जोड़े मैं नहीं खरीद। ए तो देखते हैं तो ते सुन ले तो डिग्री कामयाब आए। अब ते बेदिया को किसान नो। डिग्री वा घाय रखे ना जेते। कंपनी खेती से मारा हमारी करने। हाँ तो। अरे मोड़ा तो दिमाग खराब है, आधा मजूर भगा रहा ना वो, अब भज्जा, भज्जा नहीं कह रहा मैं, तो नहीं, बाबू से नहीं कह रहा, भज्जा काटो चलो। ओ भैया, हाँ, काट रहे। जो मोड़ा हमारे ऐसा हुआ तो अपनो को मन लगा के काम करो। जो मोड़ा लठ दे लाग है। हाँ, मतलब, बिल्कुल ना होने, और घरे छे से बहू से करी वो उन्हें। बहू से चें चें नहीं करेगा, बहू से कत पर, मोए से कत कर, मतलब काम कर। बहू डिग्री पढ़ी? हाँ। बात तो कहाँ में का ऐसी डिग्री के बाले बाले काट रहे। देखिए, हम तो ये कहूँ नहीं पढ़े, अनपढ़ हैं। नन्ना। हाँ। नहीं, बहू डिग्री पढ़ी। बहू बेटा बहुत कैलेंडर पढ़ी थी, बताइए को भाग को क्या होगा? हम भी वो पास पढ़े, हम खुद। अब हम खुद निकाल पाओ। अब ते किसान को लड़का या बात बहुत ऐसे बात है नहीं का डोकरा, ते बैठ। अरे यार, ये तो समझा मजूर बटन देते हैं। अरे यार, मैं पूरा दबा दे, देखो जो मोरा मोई को बदल गो। बदल का गए? मजूर काम कर रहा, को बात नहीं में लगा। ना, ना, तुम गाय चले जाओ। हाँ, हम जाओ तुम घरे जाओ, हाँ। जाओ तुम घरे। अब भैंस में से हम देख अरे रहे हैं। हमें नहीं करवाने काम, तुम जाओ घरे, हम काटने ले रहे हैं। कैसी पिसिया भाई, देखो तुम्हारे तो बाल नहीं है। अरे तुम जाओ, तुम बहू से जो बोलिए ना, मजूर से अरे मैं नहीं बोल रहा, ना मजूर से कहिए। आज उतारे आए थी, तुम्हारी बहू की। अरे नहीं, और ना बहू से बोल के। हाँ, ठीक है। और ना मजूर से बोलिए, काम करा ले। हाँ, जा, जा तुम। हाँ, तो। काट ले हो। कटवा लो, काट, काट, ई बगला काट, ई क्या करनी है उन्हें? हाँ, हाँ, मजा बेंचू। राम राम मज्जा। राम राम मज्जा, राम राम। आओ। राम राम। वो कट रही। मज्जा तो है ना, मज्जा तो इतो बहुत अच्छो कहे ना, मैं तो मर ही जातो। हाँ, बता, तो अब कैसा लग रहा है? तो मज्जा क्या है, कहो? हम नहीं कहीं से पूछ ले भगवान को। कौन काहे? अरे, हमने तो उसे कही थी कि मार दे। नहीं मज्जा, काहे हम का मतलब चूतिया हूँ, क्या है, भूखन मरे, हम तो घरे का यार, देख, मैं मालूम का कर रही। अबे तो रोटी लेके नहीं आई यार। हम तो दूसरे चक्कर लाए हैं। अरे बस चुगली नहीं क्या, हम नहीं करें, काफी चुगली चुगली नहीं करी। अरे वो कहूँ वो कर ही नहीं सकत। अरे हम तो हाँ, माँ के कैसी बैग धर के। बैग में मालूम का का करे, जींस का पैंट समेत करे हूँ मैं यार। डालो, मैं तो छल गया। हाँ, काटो, काटो, तुम काटो, अब बच जाते हैं, बैठ जाए यार, बीड़ी, बीड़ी पी लगी रहो, लगी रहो। बीड़ी पीने का नहीं। अरे यार, तमाकू वमाकू खाने नहीं। तमाकू लिया तो फिर। अरे, अरे, तमाकू वमाकू माँ भगा दे, तो हम तो चुका दे, उन्हें डंडे। अरे नहीं, ऐसा नहीं बोले गाँव के आदमी को। गाँव के कोई उसको, जो कर गया है, तो अपना पहुँच गाँव। काटो, काटो, तुम तो लगे रहो। ढंग से बोल दे, कर, ढंग से पिछली बीड़ी ना, अबे तो हमें नहीं, हमें नहीं काटने। अरे, लड़ तो रहे। लड़ाई है, क्या बोली, गाँव भाग बकरी कर गया यार, इनको बोले को तमीज नहीं आदमी कर दे। कर गया तो है। खा, खा के हो रहा, लाल तो हम कर गया है तो पहला नहीं है। अच्छे बोलेंगे, हो जाइए, अच्छे बोलेंगे, भज गए, इतना अच्छा सही आदमी है, राम जी। ये मोको है। ये तो बेचारे पसीने लगे, जो छारे ले ले, भैया, माँ काट रही जो, आजा भागिया, आजा भागिया, ते तो काट भौजी। हम तो नहीं काट। अरे, तुमन काटो दू जन। चल, बस बैठ ले, अबे काट लिए तो ना हरा हरा। रोटी मोटी खाने का। हैं? रोटी मोटी खाया है तू? माँ, हम क्या करा जाता, मिली थी बैग टांगे होते दोबारे। तो बनी नहीं कुआई। माँ, माँ नहीं बनाई, उन्हें चूल्हे में आग नहीं डाली। ओ, तो अब तो क्या भैया, हम बैठ ले। बैठ ले यार। बैठ ले यार। उन्हें चूल्हे में आग नहीं डाली यार, हम तो। तो जा ही रहे पंडुआ। हम पहुँचा रहे थे ना।